जोड़ुची हेलो बड़ भौणी माँ समान मो प्रभु एबे उआसरे नाहंती बोली तू मते दो चारुणी कर नालो सुन मते तते क्षमा मागुची हे भगवान मो कथा मानी तू चाकरानी हे जा नहीं मो केते बड़ खर्च दे ना मो तते हाथ जोड़ुची काहे कि तू एते बड़ पकर्म करूचु तबे ठीक अछि तोरी कथा हेउ बाबा माँ स्वामी आसीबा पूर्वरु ए सत्यभामा को कलंकिनी सजाई दिया सत्य हेउची महान सत्य को त्याग कले भोगिबा को पड़े नरक जंत्रणा आ पड़े जाई से नरकर कुंडरे सबु जानी सुनी मध्य काहे कि समस्त भूल करंती से कथा केबे भी भाबी हुएनी काहे कि भूल करूचंती ए जेमिति निंदा अहंकार गर्व करी कहूची बड़ हबो ई दुनिया दांडरे बाबा भीतर को आसंतु बाबा भीतर को आसंतु ओ आपण यांकु भय करूछंती नहीं किछि भय करंतुनी बाबा स्वामी परा घरे नहंती भीतर को आसंतु लोभ होछि मूर्तिर कारण रे माँ आ मिथ्या होछि ता पत्थर पथिक ए माने जे स्थान रे पाद दियंती से स्थान पूरा नरकपुर रे पाल्टी जाए तुमे थाओ मो वर्तमान भीतर को आसुची रही जाओ टिके एटा हेउची प्रभु संसार रक्षक नारायण को उआस आ मो प्रभुकर बिना निर्देश रे अन्य पुरुष ए उआस रे रहिबा अनुचित एमिति रे मो प्रभु एबे उआस रे नाहंती आ अन्य पुरुष रहिले ए संसार रो समस्त गुजब करिवे सेमानकर टाही पाय पर आमे सही परिबुनी सेथि पई मु कहूची तमे आम उआस भीतर को जाई परिबनी ए सत्यभामा सिए हेउचंती मो पितांक बंधु आ तांकरी सहित मु जाइथिली एथि पई लोक माने मते गुजब करिवे काहे की गुजब करिवे आ एथि पई तू बाधा देबाकू किए मु किए तमे भलो भाबरे जानिछ काहे की गुजब करिवे सुनिबु काहे की ना से होची गोटे अन्य पुरुष हां आम उआस रे रहिले प्रभु जानिले बहुत असुविधा हेबो हे जाऊ असुविधा ए सुन जदि पितांकर बंधु ताले बंधु हिसाब रे रुहंतु हां ता न हेले भूली जिवे तांकरी सम्मान ए माँ सत्यभामा मु कोन जणे असभ्य हे खाई पारो मोर कोन किछि सत्यता बोली नाही न खाई पारे सत्यभामा एमिति रे तो तम बेश पोशाकरू जणा पडुची तमे गोटे छद्म बेसी भଳି तमे गोटे लंपटी भଳି कुह तमे छद्म बेसी नुह तो कि लंपटी नुह तो अरे कुह कुह तमे किए आउ ए रुक्मणी तुमको प्लान करी उआस नहीं आसिनी तो कह सत कहूची कि मिछ कहूची तू संपूर्ण मिथ्या कहूचु मिछ कहूची हां मु मिछ कहूची हां हां मिछ कहूचु तमे मिछ कहूच चुप कर कहूची सुन मु तुमको सम्मान दिए सेदी सम्मान सुनिबा पई योग्य ताहले सम्मानर काम करो हेले अन्य पुरुषर कथारे परिचालित होले ए संसार रो समस्त कोन कहिबे जानिछ कोन कहबे जो नारी अन्य पुरुष कथारे बस उठु हुए ताकू समस्त कहंती गोटे बेश्या गोटे चरित्रहीना आउ गोटे कलंकिनी ए सत्यभामा तू मते चिन्हिलु भल भाबरे चिन्हिची तुमको मु भल भाबरे चिन्हि सारिलिनी तमे आउ के नुह तमे हेउच गोटे छद्म बेसी तमे हेउच गोटे लंपटी आउ तमे रुक्मणी प्रेम रे पागल आउ प्रेमिक साजी आसी तो मोहरी वासकु कहलु नाई नाई तू कौन कहलु सीए मोर प्रेमर पुरुष तू भल भाबरे मन रख सीए हेउचंती मोर पिता मो पिता का बंधु माने सीए हेउचंती मोर पिता ए रुक्मणी ए सत्यभामा मु तते भल भाबरे बुझाई दउची ए तोर पिता नुह ए हेउची तोर प्रेमिक ए मारू कुमड़ी
ক্ষমা কলি দ্বিতীয় হাত উঠাইল ক্ষমা কলি আউ যদি তিনি থর মো উপরকু হাতটা উঠি যায় কোন করিবু উঠিব মো হাত রহিযা সত্যভামা রহিযা ଗୋଟିଏ ଜାଗା ଖାଲ ନ ହୋଇଥିଲେ ଆଉ ଗୋଟିଏ ଜାଗା ଅସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଥାଏ ଆଉ ସେଇ ଜାଗାଟାକୁ ତୁମେ ହିଁ ପୂରଣ କରିବ ତା ମାନେ ତମେ କହିବାର ଉଦ୍ଦେଶ୍ୟ ଔଷଧ ଭିତରେ ଥିବା ନିଆଁଟା ଯେତେବେଳେ ସୁଯୋଗ ପାଇଯାଏ ଜାଳି ପୋଡ଼ି ଛାରଖାର କରିଦିଏ ବିଶ୍ୱ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡକୁ ସେଇ ପାଉଁଶ ଗଦାର ଅଗ୍ନି ସାଜି ଜାଳି ପୋଡ଼ି ତତେ ଧ୍ୱଂସ କରିଦେବି ଏ ସାରା ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ ପୃଷ୍ଠରେ ତା ମାନେ ତମେ ଦି ଜଣ ମୋର କଣ କରିବ ତମେ ତୋତେ ମୁଁ ଆଜି ଜୋଚାରୁଣୀ କରିବି ଜୋଚାରୁଣୀ ମୁଁ ତତେ ଭଲ ଭାବରେ କହୁଛି ଏତେ ବଡ଼ କଥା କହିବା ପୂର୍ବରୁ ତତେ 72 ଥର ଭଜିବା ଦରକାର ଆଉ ଥରେ ଯଦି କଟୁ ବାକ୍ୟ ପ୍ରୟୋଗ କରିବ କଣ କରିବ? ତାହେଲେ ଭୁଲି ଯିବି ତୁମର ସଉତୁଣୀ ବୋଲି ସେଇ ଶପଥୁଣୀ ସ୍ନେହ ବୋଲି ଆଜି ମୁଁ ତତେ କେବେ ନ କରିବି କ୍ଷମା କହ ମୋ କଥାରେ ରାଜି ହୋଇ ଏଇ ରାଜ୍ୟର ଚାକରାଣୀ ହେବୁ ନା କଳଙ୍କିନୀ ସାଜିବୁ ତମେ ହେଉଛ ମୋର ବଡ଼ ଭଉଣୀ ମୋ ପ୍ରଭୁ ଏବେ ଉଆସରେ ନାହାନ୍ତି ବୋଲି ଗୋଟେ ଅନ୍ୟ ପୁରୁଷକୁ ନେଇ ଆସି ମୋତେ ଦୋଷାରୁଣୀ କହୁଛି ପ୍ରଭୁଙ୍କ ଉପରେ ତୋର ଯେତିକି ଅଧିକାର ଅଛି ମୋର ମଧ୍ୟ ସେତିକି ଅଧିକାର ଅଛି ଆଉ ଶୁଣ ତୋର ଦ୍ୱାରିକାରେ ଯେତିକି ଅଧିକାର ମୋର ମଧ୍ୟ ସେତିକି ଅଧିକାର ଆଉ ମୁଁ ଯେହେତୁ ବଡ଼ ମୋର କଥା ମାନି କହ ଜୋଚାରୁଣୀ ହେବୁ ନା ଚାକରାଣୀ ମୁଁ ତତେ ହାତ ଯୋଡୁଛି ତୁ ମୋର ବଡ଼ ଭଉଣୀ ହେଲେ ଏତେ ବଡ଼ ଅପକର୍ମ କରିବାକୁ ତ ବିବେକ ତତେ ଟିକେ ବାଧା ଦଉନି କାହିଁକି ବାଧା ଦେବ ବା କାହିଁକି ବାଧା ଦେବ ଆଲେ ବଡ଼ ହବୁ ବୋଲି କଣ ଅନ୍ୟ ପୁରୁଷକୁ ମୋତେ ଦେହ ତ୍ୟାଗ କରିବାକୁ ପଡ଼ିବ ହଁ କରିବାକୁ ପଡ଼ିବ ରୁକ୍ମିଣୀ ମୋ କଥା ଟିକେ ବୁଝ ଥରେ ମୁଁ କିଛି ଶୁଣିବିନି ଆରେ ମୋ କଥା ଟିକେ ଶୁଣ ସତ୍ୟଭାମା ମୁଁ ତତେ କହୁଛି ଭଲରେ ଭଲରେ ଆମ କଥାରେ ରାଜି ହେଇ ତମେ ହେଉଛ ଗୋଟେ ଅନ୍ୟ ପୁରୁଷ ତମେ ଆମ ଉଆସକୁ ଆସି ଏତେ ବଡ଼ ଚକ୍ରାନ୍ତ କରିବ ତାହା କେବେ ବି ମୁଁ ତମମାନଙ୍କୁ କ୍ଷମା କରିବିନି ଦେଖିବୁ ନେତ୍ର ଦେଖିବୁ ମୋର ମାୟାର ଶିକାର ସାଜିବୁ ତୁ ଦେଖିବୁ হরাইবু সন্তান পাইবু কথা হরাইবু সন্তান পাইবু নেতু লোক কথার দাঁড়ি রক্ষী পাইবে দৈব বিধাতা নিম্ন হইଯିব তো জীবন দণ্ডালুর বেছ ধরিব তুকাতে ধরি গল নেত্র হইযুব রত্ন রক্ষী পারিবি তোহর তুটা কিনি সাজিবু তুটা দেখিবু নেত্রে দেখি ক্ষমা করে ମୁଁ ତତେ ହାତ ଯୋଡୁଛି ହେଲେ ବଡ଼ ଭଉଣୀ ମା ସମାନ ମୋ ପ୍ରଭୁ ଏବେ ଉଆସରେ ନାହାନ୍ତି ବୋଲି ତୁ ମୋତେ ଦୋଚାରୁଣୀ କରିନେଲ ଶୁଣ ମୋତେ ତତେ କ୍ଷମା ମାଗୁଛି ହେ ଭଗବାନ ମୋ କଥା ମାନି ତୁ ଚାକରାଣୀ ହେଇଯା ମୁଁ କେତେ ବଡ଼ ଖର୍ଚ୍ଚ ଦେ ନା ମୁଁ ତତେ ହାତ ଯୋଡୁଛି କାହିଁକି ତୁ ଏତେ ବଡ଼ ଅପକର୍ମ କରୁଛୁ ତେବେ ଠିକ ଅଛି ତୋରି କଥା ହେଉ ବାବା ମା ସ୍ୱାମୀ ଆସିବା ପୂର୍ବରୁ ଏଇ ସତ୍ୟଭାମାକୁ କଳଙ୍କିନୀ ସଜାଇ ଦିଅ বা সত্যভামা ଆମ କଥାରେ ରାଜି ହେଇଯା ଆଲୋ କହ ନଚେତ
ତୁ କଳଙ୍କିନି ହେବୁ। ନାଇଁ ମୁଁ ତମ କଥାକୁ ହାତ ଭଲରେ ଭଲରେ ମୋ କଥା ଟିକେ ଶୁଣ। ଆରେ ରୁକ୍ମଣୀ ମୋ କଥା ଟିକେ ଶୁଣ। ତୁ ଏତେ ବଡ ଦଣ୍ଡ ଦେ ନା। ତୁ ଏତେ ବଡ ମୋ କଥା ମାନିବୁ କି ନାହିଁ କହ। ନାଇଁ ମୁଁ ତୋ କଥା କେବେ ବି ମାନି ପାରିବିନି। ତାହେଲେ ଠିକ ଅଛି ବାବା, ଆଉ କାହିଁକି ବିଳମ୍ବ କରୁଛନ୍ତି? ମୁଁ ଯାଇ ଦ୍ୱାର ନିକଟରେ ଜଗି ରହୁଛି। ୟାକୁ ତୁମେ କଳଙ୍କିନି ସଜାଇ ଦିଅ। ନାଇଁ, ଭଲରେ ଭଲରେ କହୁଛି ନାଇଁ। ଆମ କଥାରେ ରାଜି ହେଇ ନାଇଁ ମୋ କଥା ଟିକେ ଶୁଣ। ନଚେତ ତୁ କଳଙ୍କିନି ହବୁ। ମୋ କଥା ଟିକେ ଶୁଣ। ହବୁ କଣ ଏଇ ତ କରି ନା ଭଲ ଭଲରେ କହୁଛି ରାଜି ହେଇଯା। ମୋ କଥା ତା ନହେଲେ ମୁଁ ନାଇଁ, ମୁଁ ତମ କଥାରେ ରାଜି। ରାଜି ତମ କଥାରେ। ଆଉ କାହିଁ ଅପେକ୍ଷା କରୁଛ ମୁଁ ମା? ତମ କଥାରେ ରାଜି। ତୁମ କାମରେ ତୁମେ ଲାଗି ପଡ। ମୁଁ ବର୍ତ୍ତମାନ ଅବଶ୍ୟ। ଟିକେ ବିଶ୍ରାମ କରୁଛି। ଅବଶ୍ୟ ବାବା। ତୁ ଯାହା କଲୁ ଭୁଲ କଲୁ ରୁକ୍ମଣୀ। ବଡ ଭଉଣୀ ମା ସମାନ। ବଡ ହବୁ ବୋଲି କଳି କଲୁ। ସେ ତ ପଦ୍ମ ମଥାରେ ପିନ୍ଧିବୁ ବୋଲି ସାଙ୍ଗରେ ଜିଦି କଲୁ। ହଁ ହଁ ମୁଁ ପିନ୍ଧିବି। ବରଂ ସେ ତ ପଦ୍ମ ପିନ୍ଧେ। এই দ্বারিকার পাটরানী হই তু রহ। ହେଲେ ମୁଁ ତତେ ହାତ ଯୋଡୁଛି। ମତେ ଦୋଚାରୁଣୀ করে ନା ଲ। ବରଂ ଚାକରାଣୀ ହେଇଯିବି। ମତେ ଟିକେ ରାଜଉଆସରେ ରହିବାକୁ ଦେ। ଠିକ ଅଛି, ନିଜ ସ୍ୱଇଚ୍ଛାରେ ଏଥର ମାନିଲୁ ତ। ଏ ଦ୍ୱାରିକାର ତୁ କଣ ଚାକରାଣୀ ଆଉ ମୁଁ? ପାଟରାଣୀ। ମୋ କଥାରେ ବସ କହିଲେ ବସିବୁ, ଉଠ କହିଲେ ଉଠିବି। ଆଉ କାହିଁକି ରଖିଛୁ ସେ ରାଜକୀୟ ଆଭୂଷଣ? ମୁଁ ତତେ ହାତ ଯୋଡୁଛି। ଖୋଲି ଦେ, ହଁ ଖୋଲି ଦେବି ଯେ। ଖୋଲି ଦେ ସେ ରାଜକୀୟ ଆଭୂଷଣ। କଥା ଟିକେ ଶୁଣ। ଯାଇ ରହ ତୁ ସେଇ ଅଶ୍ୱଶାଳରେ। ହଁ ମୁଁ ଆଉ ପ୍ରତିଦିନ ପ୍ରଭାତରେ ଆସି ଏ ଦ୍ୱାରିକା ନଗର ଝାଡୁ ମାରିବୁ। ଆଉ ସମସ୍ତେ ଖାଇ ସାରିବା ପରେ ଯାହା ବଳିବ ତାହା ଖାଇବୁ। ଯା ଶୀଘ୍ର କାମ କରିବୁ ଯା। हे प्रभु कोठी तमे अदृश्य हेई गला। देखि पारुछ तमे। तमे आज उवासरे नहीं बोली। ये अलक्षणी रुक्मिणी मते आज चाकराणी करूची। अरे हे रुक्मिणी ए संसारे आउ केही भौणी बोली विश्वास करिवेनी। सामान्य किए धन संपत्ति पाई एते बड़ स्नेह भूली जाई पर पुरुष को नहीं आसी द्वारिका पुरटा को भांगी देलु ना। ठीक अच्छे तो कथा निश्चय रखिबी। तू बस कहिले बचिबी, उठ कहिले उठिबी। हेले मुते चाकराणी करे नालो। तू जहा कहिबू मु तो कथा अक्षरे अक्षरे रखिबी। आउ सुन तोर जहा इच्छा तू ए द्वारिकापुर रे कर। केबे भी आपत्ति करिबिनी। आउ जो दिन आपत्ति करिबी तू मते चाकराणी करिबू। मु आउ किछि भी कहिबिनी। किंतु मने रख लो लक्ष्मणी जहा कलु संपूर्ण भूल कलु। तू जहा कलु किछि भल कलुनी। तू केबे भी भल कलिनी। ମୁଁ ଭଲ କଲିନି। केबे भी भल अलक्षणी କଣ କହିଲୁ? ମୁଁ ଭୁଲ କରୁଛି, ତୁ ଠିକ କରୁଛୁ। ମୁଁ ବଡ଼
तू मत असम्मान कलु आज छाड़ी बिनी लक्षणी आज मु तते मेघ हे गला बोझ आकाश पाई आखिर गजल देला स्वप्न चले मेघ हे गला बोझ आकाश पाई आखिर गजल देला स्वप्न चले ସବୁ କରିବି ଯେତେ ଯାହା ମାଡ଼ ଦଉଛୁ ଦେ କାହିଁକି ନା ମୋ ପ୍ରଭୁ ପରା ଉଆସରେ ନାହାନ୍ତି କାହା ପାଖରେ ଗୁହାରି କରିବି କିଏ ବା ମୋ ଦୁଃଖ ବୁଝିବ ହେଲେ ମନେ ରଖ ରୁକ୍ମଣୀ ଆଜି ଯୋଉ କର୍ମ କରିନୁ ଦିନ ଆସିବ ମନେ ପକେଇବୁ ମତେ ନିଶ୍ଚୟ ତୁ ମତେ ଖୋଜିବୁ ଆଉ ସେଇଦିନ କାନ୍ଦି କାନ୍ଦି ଲେଖିବୁ ଲୁହରେ ଲେଖିବୁ ନୂଆ भाग्य केळे एमित का लुच काळे खेळ सपनकु खोजु खोजु पुणी जाए बेळ भाग्य केळे एमित का लुच काळे खेळ सपनकु खोजु खोजु पुणी जाए बेळ सपन बसिना रहिला तुला दुनियारे केही नाही तो सहारा सपन बसिना रहिला तुला दुनियारे केही नाही तो सहारा आज लागुच जेमिति भाग्य तबे माने बाबा মা देखुछ बाबा ହଁ एते शीघ्र सत्यबामा आमरी कथारे राजी होई जीवो बोली मु जमारो विश्वास करू नथिली ମୁଁ ମଧ୍ୟ ବିଶ୍ୱାସ କରୁନଥିଲି ରେ ମା केवल तुमरी पाई बाबा ଆଉ କ'ଣ केवल तुमरी पाई आज मु पाउछि पाटराणी रो आसन आउ मात्र बाकी रहिछि से स्वर्गर श्वेत पद्म फूल प्रभु नारायण नहीं आसिले एमिति खेल खेलिबी बाध्य होई प्रभु नारायण देवे मोहरी हस्तरे आउ पिंधिबी मोहर मस्थारे बसिबी ए द्वारिकार पाटराणी होई कारण मु राजकन्या रुक्मिणी सुंदरी ଗ୍ରହ ମଣ୍ଡଳର ଅଧେଶ୍ୱର ଶନିଶ୍ୱର ମୁଁ ଆରେ ମନ ଖୋଜୁ ଥାଇ ଯାହ କାଳେ ପ୍ରାପ୍ତ ହୁଏ ତାହା
অপেক্ষা করো শ্রীকৃষ্ণ মুরারি মুরারি ଦେଇଥିଲ ଅପମାନ ମୋହର ଲଲାଟେ ନେବି ନେବି ତୁମ ଠାରୁ ମୁଁ ଚରମ ପ୍ରତିଶୋଧ ଆଉ ତୁମ ଦ୍ୱାରିକାର ପ୍ରଜାମାନେ କାନ୍ଦି କାନ୍ଦି ଚିତ୍କାର କରି କହିବେ ଏ ଦେଖ ରେ ଦେଖ ଦେଖ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ରଥରେ ଶନି ସାର ସାର ସାର